त संगवारी हो, हमन आ गेन शीतला से देख के मोहंदी पाट आथन संगवारी हो पूजा करे बर। ए दे देखो हमर गांव के हेला मस्त सजा हवे अभी। त जय सतनाम संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल लायरा सीजी ब्लॉग में। त कैसे हो सब? बने बने हो ना? मैं भी बने हों संगवारी हो। त संगवारी हो, आज हरे पंचमी, त पंचमी के और नवरात्रि के आप जम्मो संगवारी मन ला हार्दिक शुभकामनाएं। और कौन कौन उपास हव और कौन कौन नहीं हव, तहू ला कमेंट में बताहू। और मैं ह बता देत हूँ, मैं ह तो उपास नहीं रहा संगवारी हो। और अभी आज के ब्लॉगिंग ला मैं ह अभी 4:30 बज गए हे संगवारी हो, तभी स्टार्ट करत हूँ। और सुबह टाइम मौसम ह एकदम ठंडा ठंडा लगत रहिस हे, बद्दल बद्दल रहिस हवे, तब ब्लॉग भी नहीं करे भाग रहिस हे। और अभी थोड़ा धूप हुए हवे, दिखात हूँ आप मन ला, अभीच निकलिस हवे धूप ह, 4:30 बज गए हवे। और धूप हे संगवारी हो, अभी देखो एकदम धूप ला आहे, अभी कपड़ा मन भी सूखे नहीं है आज अच्छा से। और आज पंचमी हरे संगवारी हो, त पंचमी हरे त मैं ह सोचत रहूँ आज सेवा सुनन जाहूँ ऐसे करके। हमारे गांव में तीन जगह हवे, मतलब के हे जवारा, तीन जगह हे संगवारी हो। त शीतला में, मोहंदी पाट और एक घर में हवे। त सेवा सुनन जाहूँ त आप मन ला दिखाहूँ हमारे गांव के। अब हमन ह अंदर में तो नहीं जा सकन संगवारी हो, लेडीज मन ला जाना मना रहिथे, लेकिन आज के दिन से नारियल वगैरह चढ़ाए बर जाथे। त नारियल चढ़ाए बर मैं ह अष्टमी के दिन जाहूँ, आज नहीं जाऊँ, आज बस सेवा सुने जाहूँ संगवारी हो। त आप मन ला हमर गांव के नजारा ला दिखाहूँ नवरात्रि के कैसे टाइप से, मतलब ए साल अच्छा नहीं लगत हवे, काबर कि ना बारिश बारिश होवत हे, जे दिन से जवारा बोहे वो दिन से एकदम बारिश होत हे संगवारी हो। दीदी, जा दीदी का। आ ना चला। आ। आ ना। चाची। उधर आ रहो। दे दे चम्मच। मैगी होते। ओ काका। चलो जाओ, तुम लोग करो। आ जाइए ना, फिर देखी थे। आ जाओ, धीरे धीरे, धीरे धीरे जाओ। संगवारी हो, मैं ह जात हूँ सेवा सुने ला और आप मन ला दिखाहूँ सेवा का होथे करके पूछत हे कोई मन ह, त देखू ब्लॉग में जाके सेवा का होथे तेला। हमन ह अभी नवरात्रि बर सेवा सुने जात हन, ओती पूजा पाठ करबो। हाँ, धर ले, हाँ, मोहंदी पाट और शीतला में, हाँ। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। और रास्ता ला नहीं दिखा सकूँ, काबर अभी रात हरे, त नाइट में अंधेरा हे, ऐसे करके अब जाबो ना शीतला मैया का, त दिखाहूँ आप। त तैयारी करके लाए बेचारे। त संगवारी हो, हमन आ गेन शीतला से देख के मोहंदी पाट आथन संगवारी हो पूजा करे बर। ए दे देखो हमर गांव के हेला मस्त सजा हवे अभी, यहू कर सेवा चलत हे। उधर बेटी में नहीं पा सको दादा, बर्तन। लदही ते काला पा सक। त संगवारी हो, एती जाथन ज्योति कलश देखे बर, ए दे। सीढ़िया चघाथन। अच्छा। अंधियार हे यार एकदम। ए दे देखो संगवारी हो। हट तो दीदी थोड़ा सो। अंधियार हे लिसु आए थी वो। ए दिया, गिर गुरा गए। जय मोहंदी पाट बाबा। अब अंदर में कोन रहिथे? अंदर में हे वो कलश हे। जान डरे हो। तेल वेल डाले बर। वो जाथे ना। ए मोहंदी पाट बाबा के कलश हरे संगवारी हो, बहुत सारा हे। जय माता रानी। देखो यहाँ के नजारा बहुत सुंदर हे। यहाँ पास हनुमान मंदिर हे। ए मोर बेटी ह जाए बर एकदम ए करथे, त मैं नहीं। मैं आ गए हूँ सेवा सुन के, मोहंदी पाट और शीतला। और घर में नहीं गे हन संगवारी हो, घर में जिकर यहाँ जेवारा बोहे, उनकर यहाँ नहीं गे हन। लइका मन एकदम परेशान करत रहिस, त मैं घर आ गए हूँ। और पतिदेव घलोक ड्यूटी ला आ गे हवे और बैठे हे। और मैं यहाँ बनात हूँ अभी दाल। अब अभी बजत हे 10, रात के 10 बज गए संगवारी हो। और अभी बनात हूँ दाल, सब्जी भी बनाहूँ, गोभी आलू भाटा, त नई खाम बोलत हे, त दाल बनात हूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस यहीं तक रखत हन। कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में। तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ और गुड नाइट। और चैनल ला सब्सक्राइब कर दू। टाटा, बाय बाय।